जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। और संगवारी हो, आज हरे 15 तारीख, तो आप मन ल बताना चाहत हूँ कि कल बहुत बड़े दुर्घटना होवत होवत बच गे, अनहोनी होवत होवत बच गे। तो संगवारी हो, कल का होइस हे, कल जब मैं तैयार होवत रहे हूँ बर्थडे के लिए, तो ड्रेसिंग टेबल से कुछ सामान निकालत रहे हूँ, चूड़ी वगैरह वाला, तो ड्रेसिंग ह मोरे ऊपर गिर गे रिहिस हे, लेकिन भगवान के आशीर्वाद से मैं बच चुके हूँ और मोला बहुत कम चोट आहे, बहुत कम, दिखत नहीं है अभी, कटे बस हे हल्का से। और देख सकत हो हमर ड्रेसिंग टेबल के हालत, देख सकत हो संगवारी हो, पूरा कांच फूट गे हे। और ये टूट गे का, ये दे पल्ला भी है एक साइड से, ये दे। और बाकी मोर ड्रेसिंग टेबल ला कुछ नहीं होए, सब ठीक है। ये दे, ये वाला ला निकालत रहे हों तहन कैसे गिरिस पता नहीं, अचानक से मोर खुद समझ नहीं आवत है। तो संगवारी हो, बात ला छोड़ो आप मन ह, जेन होगे तेन होगे, जो होइस सो अच्छा के लिए होइस हे। बस मैं यही मानता हूँ, भगवान जो भी अच्छा करथे, वो सब अच्छा के लिए ही करथे। तो आज प्रदीप मिश्रा जी कहे कि आज पार्थिव शिवलिंग के पूजा करना है करके, तो हमारे घर पूरा तैयारी वैयारी हो चुके हे पार्थिव शिवलिंग बर, पार्थिव शिवलिंग के पूजा बर। तो हमन ह रात को करबो पूजा, तो आप मन ला मैं उतने ही टाइम ब्लॉग में दिखाऊँ अपन, अउ थोड़ा सा दिखाऊँ। तो आप मन ह ब्लॉग में बने रहो। देख सकत हो संगवारी हो, कितना पानी गिरे हवय, अउ अभी भी गिरतेच हे। तो संगवारी हो, हमन ह पार्थिव शिवलिंग के पूजा बर तैयारी कर चुके हवन। देख सकत हो, हमर पूरा थाली ह तैयार हो चुके हवय। सब जतना भी सामग्री लागथे, सब ला हमन ह निकाल के रख चुके हन। अउ एक लोटा जल सबके हर, अउ कौन कौन से सामग्री लागथे, एकर तो वीडियो बनाए ही रहे हूँ। कौन कौन वो वीडियो वाला देखे हे, कमेंट में जरूर बताहू। अउ ए जगह माँ ह चौक पुरत हेबे, देख सकत हो आप मन ह। संगवारी हो, ए जगह आगे सब कोई ह, देख सकत हो आप मन ह। माँ भी आ चुके हे, अब पूजा ला शुरू करबो। ए जगह माँ पूजा करत हे संगवारी हो, अउ मैं ह ओला बतावत जात रहे हूँ, देख देख के ओ ह करत गिस हे। त सबसे पहले गौरी गणेश के पूजा करिस हे, ओकर बाद शंकर भगवान के, पार्थिव शिवलिंग के करिस हेवय। तो देखो आप मन ह, ओकर बाद मिलथन। आदित्यादि नवग्रह अनुकूलता सिद्ध्यर्थम अद्य यथा मिलत उच्चारित द्रव्यैः पूर्वकम श्री श्री पार्थिव लिंग भोजनम अहम करिष्ये। हमन कलश रखे बर भुला गे रहेन, तेकर नाम से जेन लोटा रहिस ओकर ऊपर में दिया ल रखे हवन अउ एदे कलश के पूजा करे हवन। यहाँ पे देख सकत हव आप मन ह, पार्थिव शिवलिंग के पूजा चलत हेबे, त एक एक करके सब पूजा चलत हे। तो यहाँ पे भगवान के स्नान होवत हे पंचामृत के, पहली दही के होइस हे, दूध के होइस हे, गंगा जल से होइस हे, अउ शहद से होइस हे, शक्कर से होइस हे। ओकर बाद पूरा पंचामृत के एक बार अउ होइस हे। ऐसे टाइप के पूजा संपन्न होइस हे संगवारी हो भगवान शिव जी के। ओकर बाद आरती करे हन, देख सकत हव आप मन ह। तो इही जगह व्लॉग ला समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।